टायर और एदिके tube, tyre tube दोनों जना एके संगे आए। ইয়াকে দিক কথা এইটো মানে গাৰু মানকে যে ঠান্ডা লাগে, কামড়া কামড়া না উসের কামড়া একে कामड़ा है। हमने ये डियर दा के लॉक पाली आज हम इनके चैनल में फर्स्ट ब्लॉग में डियर दा है। और happy new year. Happy new year. और डियर दा के लुक्स काफी मस्त लागत है। दिल्ली से काफी दिन बाद डियर दा से मिलली। और डियर दा हमने के ऑडियंस के थोड़ा कुछ सब मन के मोर बटे से happy new year और नया साल में खुश रहा और पूरा एंजॉय करा। पुराना साल तो बीतलक जैसन तैसन गेलक, नया साल में बिंदास खुश रहा, बिंदास माने बिंदास और बिंदास रहा और एंजॉय करा। और डियर दा के बहुत बहुत धन्यवाद देती। और डियर दा के लुक्स माने खतरा देखते कतई जाहिर। हां दिल्ली के फैशन। और दिल्ली प्रोग्राम करे जाय रही। दिल्ली के बात का मतलब दिल्ली में जे जे यहाँ जे मने स्वर्ग में आन हमनी ना रख। हां ना का माने इतना सुविधा, इतना सुख शांति, पैसा है वाला शांति। और डियर दा के नতুन गाना आवत है कि नहीं? एक ठो तो शादी गाना गेला और एक ठो I love you song के title I love you बोल के आवी जनवरी में रांची में रिकॉर्डिंग करबो सोचा था सोई छी नागपुरी पटन में पूरा तगड़ा डांस वाला। तो बाकी एक प्रोग्राम है डियर दा के फुल तबाही होने वाला है वीडियो में और सब शुरू से लेकर अंत तक बने रहो। हाँ डियर दा एक नतुन सिनेमा निकला है, नतुन सिनेमा निकला है घमंड। और वो घमंड के बारे से थोड़ा रिव्यू बता दिला अच्छा रहे। घमंड एक तो सादरी फिल्म है के और फिल्म में माटी बारी के विषय में लेके कहानी ठा है कि हमने के बस्ती में जेमन माटी के एखान तक अपन छुआ पुता के नाम में माने नाना नानी आयो बाबा जेकर नहीं खान से मन नामजरी नहीं के रहन से मन के लगिन मैसेज एक है जल्दी से अपन छुआ पुता के नाम में माटी के नामजरी करे लगी। मेन कहानी तो माटी बारी के लेके है और हमन के डुमनी में भाले चाहिए फिल्म भाल माने भाल कलेक्शन आ है और ये बिहू में तिनसुकिया डिब्रूगढ़ दिखे चाली। और डियर दा कॉमेडी रोल का रिस्क नहीं? हाँ